आप लोग के भोजपुरी यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जी के एगो गाना आयल है जो कि मिलते मर्द भूल जाएबू। ओकर वीडियो जो कि भोजपुरी के सबसे नंबर 1 वीडियो बन गया बा, जो कि आप लोग के बता दें कि आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल द्वारा जो कि रिलीज किया गया था, जो कि मिलते मर्द भूल गईलू के वीडियो, जो कि भोजपुरी इंडस्ट्री में ऐसा कोई भी गाना न बा कि उतना ज़्यादा दर्शक लोग देखले बानी और प्यार द्वार दिले बानी। करीब 339 मिलियन व्यू प्राप्त कैले बा। जी हाँ, कि 339 मिलियन। तो अभी तक भोजपुरी इंडस्ट्री में कोई भी भोजपुरी गाना के वीडियो न बा कि 339 मिलियन व्यू प्राप्त कैले बा। आप लोग के बता दें जो कि हिंदी गाना बहुत सारा बा जो कि 300 से बेसी व्यू प्राप्त कैले बा। वही तो जो खेसारी लाल यादव जो कि भोजपुरी गाना बा जो मिलते मर्द हमके भूल गईलू के जो कि वीडियो 339 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा और भोजपुरी इंडस्ट्री के सबसे नंबर 1 वीडियो बन गया बा। और आप लोग के बता दें कि भोजपुरी इंडस्ट्री में से कोई भी कलाकार का भी ये रिकॉर्ड तोड़ न पाई है, काहे कि हिंदी गाना बहुत सारा जो कि व्यू प्राप्त कर ले बा 300-400, और जो भोजपुरी गाना बा जो कि एकलौता ये गाना बा जो कि मिलते मर्द भूल गए जो कि 339 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। तो यही से जो कि खेसारी लाल यादव जी के जिंदगी के नंबर 1 ये वीडियो बन गया बा और भोजपुरी इंडस्ट्री के सबसे नंबर 1 वीडियो बन गया बा कि 339 मिलियन दर्शक लोग देखले बानी और प्यार द्वार देले बानी, यानी 339 मिलियन। तो आप उम्मीद बा कि आप लोग भी गाना सुन ले बानी जो कि मिलते मर्द भूल गए। तो आप लोग सुन ले बानी, तो आप लोग के कमेंट के माध्यम से बताएं कि मिलते मर्द भूल गए के वीडियो आप लोग के देखे में कैसा लगल। और यही से जो कि भोजपुरी के सबसे नंबर 1 वीडियो बन गया बा। और इस वीडियो के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद।